आज असम भोजपुरी साहित्य सभा द्वारा तिनसुकिया से सदिया तक की छठ पूजा समितियों के मध्य आयोजित प्रतियोगिता की विजयी छठ पूजा समितियों के मध्य पुरस्कार वितरण समारोह का आयोजन तिनसुकिया प्रेस क्लब के सभागार में किया गया। समारोह की अध्यक्षता अभोबास की जिला अध्यक्ष लक्ष्मण प्रसाद द्वारा की गई। उद्देश्य व्याख्या सचिव उमेश सिंह द्वारा की गई, जबकि संचालना कार्यकारी अध्यक्ष कृष्ण उपाध्याय एवं सदस्य अनु प्रसाद द्वारा संयुक्त रूप से की गई। समारोह में मुख्य अतिथि के रूप में तिनसुकिया नगर पालिका के अध्यक्ष पुलक शेतिया, विशिष्ट अतिथि के रूप में मटक ऑटोनोमस काउंसिल के अध्यक्ष सरोज गोहाई, तिनसुकिया लॉ कॉलेज के प्रिंसिपल संजय खैतान, समाज सेवक संजय सिंह, तिनसुकिया प्रेस क्लब के अध्यक्ष कमल तालुकदार, तिनसुकिया नगर पालिका के पार्षद क्रमशः तरुण प्रताप सिंह, बाबुल सिंह, धीरज सिंह, ममता कलवार, पत्रकार अर्जुन मिश्रा, अभोबास के पूर्व जिला अध्यक्ष उदय नारायण उपाध्याय के अलावे अनेक गणमान्य व्यक्ति उपस्थित थे। अपने उद्देश्य व्याख्या में अभोबास के जिला सचिव उमेश कुमार सिंह ने कहा कि असम में पीढ़ी दर पीढ़ी बसने वाले बृहत्तर असमिया समाज की अंग स्वरूप भोजपुरी समाज के लोगों द्वारा अपनी भाषा संस्कृति को बचाए रखने के साथ ही असमिया भाषा संस्कृति के साथ ही अन्य भाषा भाषी समाज के साथ समन्वय बनाए रखते हुए भोजपुरी भाषा के प्रति अपने समाज के लोगों में जागरूकता लाने के उद्देश्य से असम भोजपुरी साहित्य सभा का गठन 2014 में किया गया था। तभी से छठ पूजा समितियों के मध्य स्वस्थ धर्मीय प्रतिस्पर्धा लाने तथा उन्हें उत्साहित करने के उद्देश्य से इस प्रतियोगिता को आरंभ किया गया था, जिसका दायरा अब पूरे तिनसुकिया जिले में फैल चुका है। उन्होंने जानकारी देने के साथ ही पुरस्कारों के दाता डॉक्टर विकास कुमार सिंह, विधान दास तिनसुकिया, कानोई ब्रदर्स तिनसुकिया, चंद्र प्रकाश जायसवाल परिवार, श्रीमती हीरा देवी शिवम कम्युनिकेशन, श्री उमेश कुमार सिंह, श्रीमती सुशीला देवी सिंह, विनोद कुमार गौर, अखिल असम कलवार समाज तिनसुकिया जिला के प्रति आभार व्यक्त किया। तिनसुकिया के एक ग्रुप में सर्वश्रेष्ठ छठ पूजा समितियों का पुरस्कार देवी पोखरी छठ पूजा समिति को दिया गया। तिनसुकिया सदर थाना अंतर्गत ग्रुप ए में प्रथम पुरस्कार रेलवे कॉलोनी छठ पूजा समिति, द्वितीय पुरस्कार टिंगराई हावी 700 नंबर गेट, तृतीय पुरस्कार नौपोखरी छठ पूजा समिति, निर्णायकों का विशेष पुरस्कार बहादुर चाराली को दिया गया। संजय सिंह डांगरिया আৰু ইয়াত উপস্থিত আমাৰ উপাধ্যায় বা এইবাৰ চাগে অসম ভোজপুৰী সাহিত্য সভায় আপোনালোকে আজি ইয়াত যথেষ্ট সংখ্যক উপস্থিত হৈ প্ৰায় 20খন কমিটি হ'ব চাগে ইয়াত প্ৰায় 20খন কমিটিয়ে ইয়াত পুৰস্কৃত হৈ আপোনালোকে গৌৰৱান্বিত হৈছে। গতিকে ভৱিষ্যতেও যাতে এই ছট পূজা বুলিয়ে নহয় সামাজিক ন্যায় আৰু বাধ্যবাধকতা মানি সকলোৱে ভৱিষ্যতেও এনে পূজা পাৰ্বণ বা আমাৰ হিন্দু ধৰ্মৰ যিখিনি কৰণীয় আছে সেই সকলোখিনি কৰিব বুলি মই আশাবাদী আছে আৰু মোৰ বিশ্বাস আছে। গতিকে আপোনালোকক প্ৰত্যেককে শুভেচ্ছা জনাই মই তিনচুকীয়া জিলাখনক অসমখনক ভাৰতবৰ্ষখনক আমি এখন ৰঙীন ৰামধেনু সদৃশ। গতিকে আমাৰ এই অঞ্চলটো আমি সকলোৰ মাজত প্ৰত্যেকৰ প্ৰতি আমি শ্ৰদ্ধাই ল'ব লাগিব। প্ৰত্যেকৰ ভাষা কলা সাহিত্য সংস্কৃতিৰ প্ৰতি আমি শ্ৰদ্ধাই ল'ব লাগিব। সকলোৱে লোকাচাৰবিলাক বেলেগ বেলেগ আছে, প্ৰত্যেকৰে আবেগ অনুভূতিৰ প্ৰতি আমি শ্ৰদ্ধাই ল'ব লাগিব সকলোৱে। গতিকে তেতিয়াহ'লে আমাৰ মাজত আমি আমাৰ মাজত যিটো একতাৰ যিটো এনাজৰী তেতিয়া আমি শক্তিশালী কৰিব পাৰিম। আৰু যেতিয়া আমাৰ মাজত ৰাইজৰ মাজত যেতিয়া আমাৰ একতা থাকিব আমি সকলো কাম কৰিবলৈ আমি যিকোনো কাম কৰিবলৈ আমি সম্ভৱপৰ হ'ম বা সফল কাম হ'ব পাৰিম। গতিকে এই মুহূৰ্তত আপোনালোকে ছট পূজা সুন্দৰভাৱে সুচাৰুৰূপে উদযাপন কৰিলে। আমাৰ ভোজপুৰী সাহিত্য সভাই আপোনালোকক ইয়ালৈ আমন্ত্ৰণ কৰি আপোনালোকক উৎসাহ জনাবৰ কাৰণে এটা বাৰ্তা দিবৰ কাৰণে ইয়াত এটা বঁটা বিতৰণী অনুষ্ঠান আয়োজন কৰিছে। বঁটা বিতৰণী দিয়াটো একমাত্ৰ উদ্দেশ্য নহয়, সঁচা অৰ্থত অনুষ্ঠানটোৰ মূল উদ্দেশ্য হ'ল যে আমাৰ মাজত একতা অটুট ৰখাটো আৰু প্ৰত্যেকটো অনুষ্ঠান যাতে সুচাৰুৰূপে শৃংখলিতভাৱে ৰাইজক সজাগ কৰি আমি যিকোনো ধৰণৰ ৰাজহুৱা অনুষ্ঠানবিলাক যাতে পাতিব পাৰো, কোনো ধৰণৰ উদ্ভণ্ডালি কোনো ধৰণৰ উচ্ছৃংখলতা যাতে সৃষ্টি নহয়
তেনে এটা উদ্দেশ্য আগত ৰাখি নিশ্চয় ভোজপুৰী সাহিত্য সভা অথবা অন্যান্য অনুষ্ঠানবিলাক এনেধৰণৰ কাৰ্যসূচীবিলাক অনুষ্ঠিত কৰে গতিকে মই ভোজপুৰী সাহিত্য সভাৰ কৃষ্ণদা উমেশ সিং অন্যান্য অৰ্জুন মিশ্ৰা বা সকলোকে মোৰ ফালৰ পৰা ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছো